ए साल तो लींबू मन ह फरिस नहीं, मर गे, ओकर मुर्दा निकले तहू मन ह, हाँ। काय करबे, सब पानी बादर ऊपर तो डिपेंड हे, हाँ। लींबू के कीमत ला देखबे त आसमान। एकर ले ये आमा ला पहिली टोर ले रथों दाई, अउ जल्दी चटनी ल डारहूँ। यहू रोगहा हा, कोनो छोटे कोनो बड़े, हत रे, पोलियो हो गे हे रे आमा ला देख। ए दाई, कहीं होय, तब बोले, डारहूँ चटनी ला, 20-25 ठन दाई। आ ये सुखिया? आई, ए दुखिया, तहूँ आगेस बहिनी। महूँ एकरे बर आए हूँ, 5, 10, 20 ठन दे देते बहिनी, त महूँ डाल लेते हूँ कहिके। नी बने बहिनी, मैं दूसरे ल दूहूँ कहिके डारे हूँ रे। अउ दूसरे आमा ल फरे बर केहेंव, त ओला जियान परिस भड़वा ला। नहीं फरिस दाई। अब का कर, मांग लेथन बहिनी, हमरो घर आमा पेड़ हे बड़े बड़े, मौरिस तहन सबो हा बादर खलखल ले झर गे। हाँ, त झरिस त नी देखे रहते रे के, ओला वो आमा ल नी केहे रहते, मत झरबे बहिनी कहिके। हम तो एला सेवा जतन करके बताई, आज चड्डी से कुर्ता तक पहिराथन वहाँ। टेड़गा टेड़गा झन गोठिया। हाँ, टेड़गा टेड़गा हम नी गोठियाथन दाई। हाँ, तोरे असन नी होन हमन कह रहिन। ओ जानत हन, पढ़त रहिन तब के सुरता आथे बहिनी, तोर गोठ, हाँ, टेड़गा चलते हैं। सरी हम पानी रुकोथन, ओमे वहाँ हफ्ता दिन में एक पौवा लान के रुकोथन। हाँ, एक दिन ओदे शक्कर रुकोय हों दाई, तब मीठ हे थोकनी। टोटरो घाम में खड़ा करे, चल घर धार घलोक बहिनी के नहीं कहा था। हाँ, तुहर घर जाथन ते भारी घर दहन लेगथस रे। हाँ, ये कुकरी साग खवा के भेजे ते का सुरता ल भुला गे। भई गे, भई गे, कुकरी साग ला न नून न नमक दई, ले चल घर दहा, चल। अरे बहिनी दुखिया, अरे बइठ ले दाई, बइठ, बइठ, बइठ। का करबे रे? हाय, हाय। जस के तस तुम्हर घर उसने पड़े हे यार। काला पड़ही नहीं यार। रोगहा मन तो छड़ के भाव ल बढ़ा दिस, सीमेंट के भाव ल बढ़ा दिस, डीजल पेट्रोल के भाव ल बढ़ा दिस, त का ओकर मुर्दा में यहाँ ला छापो? सही बात हे, सही बात हे। हमर घर वो ते गे रहे तेन पर दीवाल खड़े नहीं। हाँ। वो अभी चले उसने कुछ ने परे। ये दई, त ओला अंदर में नी लेग जाते बहिनी? आय अंदर में लेग गे बहिनी। वो दिन छड़ के रेट ला पूछे गिस, हाँ। त 88,000 पड़ही अतका कन बर के। हाँ, 88,000 ओकर मुर्दा ह निकली। हाँ। बढ़ात हे। ये सब नेताच मन हरे। हाँ, हो, नेताच मन के तो हे बहिनी। बढ़ात हे सब दान। सुन ना बहिनी, एक ठन बात पूछों बहिनी। पूछ न बहिनी, का बात पूछबे, पूछ। का, नहीं नाराज होबे, नहीं पूछों भाई। नाराज होबे थोबे पूछत हों मैं, हाँ। तोर बहू बेटा मन बने रथे या? ओ, बहू बेटा मन ला कथस? हाँ। ये ओकर दुख ल झन गोठिया, ओकर दुख ल कभू झन गोठिया। मैं ओकर नाम सुरता करथों त मोर तन बदन आगी लगथे। वो छोटकी, हाँ। छोटकी ना नहीं, बरबस बोल दे। हाँ। ओ, तपत हे। Oh no! पानी ल मंगाबे त भग ले। ए दाई, हमर घर हे, हमरो घर हे उसने, नइ गुमे रे दाई। आदमी ला न कोनो ल नइ गुमे रे, एके ठन खटिया म बइठ के वहाँ। बता लाज लागथे रे। एक दिन तो मैं हा ओकरा ल देखत रहेंव दाई, एके ठन खटिया म बइठ के सरी बात चुमत रहय दाई। छी, शरम नइ लागे तोला, उसने आनी बानी को देखत रहत। तब हमू मन तो बहू बेटी खटाए हन बहिनी, है नी? हाँ। हमन उसने नइ रहेन दाई। लेकिन आजकल के मन तप दारिन, तप दारिन। पता नहीं। गाँव की। नहीं गमेड़े, हाँ। मुंह ला नहीं ढांके बड़े आही ते। त ऐसे, हाँ। ऐसे तो होय। काला गोठियाबो दाई, चल रे, ये दू चार ठन आमा ल टोरे हंव, तेला डार देथंव, चटनी कथंव बहिनी। नहीं, बने सोचे हस। हाँ, तोरो तो कुछ काम हे का, जा ले तिही हूँ दहन जा। अहू तो है घर, आ डीके पुरिया घर। हाँ, हाँ, ले जा ना त मैं महूँ आहूँ दहन। वो मंदरा सुंदरा सा नानकुन लइका ह बाहिर होत। ये बहिनी बैठो, बैठो, बैठो। अउ हमरो घर वो मोर नाती ल अतका बल्ला चुन्ना धरे हे रे, अउ हॉस्पिटल में लेगथों त नहीं मान जाने दाई चुन्ना काय कथे। अरे वही पहले नहीं बताते। हाँ। फोन आवे तो अरे फोन ला रोज दिन करत हस, फोन ला करते। नहीं बने दाई मोर संग ही वो फोन हा। हाँ, हाँ, आय बाय हो जाथे, काला काला चपक डारथों। एक दिन तो वहाँ दूसरे करा लग गे रहिसे। वो नहीं माढ़े आजकल के गोली में। हाँ। मंजूर पीक ला लान, मंजूर पीक, हाँ, चंदा, हाँ। ओला आगी में जला लेबे। हाँ। मंदरस में इसे घोर के चटवा देबे, दू बेर में हागे ल छोड़ दी। ए दाई, का कहूँ बहिनी, मैं हाँ वो कुछ तो नहीं, वो चुन्ना कीरा निकलही, ऐसे कहिके वो लइका करा बैठे रथों लौठी ल धर के ढांय ढांय दूहूँ कहिके। का करे? चुन्ना कीरा नहीं निकले रे भाई। हाँ। चुन्ना कीरा कहीं निकलही, चापथे भीतरीच में। आई, ओला लालच दे के बलातेन त नहीं निकलतिस। लालच देबे, लालच देबे। मनखे लालच में आही। मैं कथों दाई। उसने करबे, उसने करबे, कि तिसने करबे। आई हाँ। अउ इहाँ में तो का गंगरवा में घलोक होथे का, सुखा रहे हो रे, वो दिन सुखाए घलोक। सब लइका में नहीं होय वो। ले, चल ठीक है। हम नहाना तो खोजे नहीं मिले, नहाना ला जला लेथे गंगरवा में, ऐसे करते नहीं मिले नहाना। ले। आजकल कहाँ नहाना ले, चल, ठीक है, ले। ले, मैं जात हूँ बहिनी एक कन। हाँ, हाँ। हाँ। अउ एक ठन अउ बात सुने हो रे बहिनी। काय? नाराज नहीं होबे त बताहूँ दाई। जाना माना नाराज होथे के बर, वो दिन दूरहा परदेस ले राम शब्द नहीं भजे तोला। अब नाराज हो जाबे, नाराज हो जाबे कथस। मैं दू तीन झन के मुँह ले सुने हों रे। हाँ? हाँ। कैसे? नहीं कहूँ दाई, ते नाराज हो जाबे। नाराज हों, नहीं नाराज हों। गोठिया ना तो उधार के जाबे गोठ ला, मोला संसो हो जाए। नहीं कथे। तोला टोनही ए कथे बहिनी, ते डर लागथे मोला। चटनी वटनी डालहूँ, बिगाड़ बुगड़ी जाही। तो कैसे कौआ असन गोठियाथस या? ता उसने कथे दाई, दू तीन झन के मुँह ले सुने हों मैं हा। हम काला टोनही कथे तेला नहीं जानन सुखिया। आज अब मैं सुनथों नहीं। हाँ। वो हमर गाँव के मन हर गली में रेंगथों नहीं। हाँ। त वो अपन अपन घर में खुसर। भाई, ले मत रो बहिनी, मत रो, मत रो। होबे तभो ल राखे रह। नहीं, मैं लागत हूँ टोनही हूँ बहिनी। हैं? मैं टोनही असन दिखत हूँ। ए बहिनी, अलवा जलवा जानत होबे त महूँ ल सिखो दे ना, काम ही गऊ की। ते कैसे गोठियाथस सुखिया? मैं उसने लागत हूँ, हैं? मैं टोनही असन लागत हूँ। सबो कथे दाई, तेला महूँ कहि पारत हूँ दाई। अब कहत हे उकरो मन के बुध ल मान के तहूँ मोला टोनही कहत हस। कोनो तोला केहे होही त कहत हस। हाँ त, हमला केहे दाई, अब देख हमर घर आथस जाथस ना, त बने साफ सुथरा आय कर, साफ सुथरा जाय कर दाई, हमर अंते तंते ल मत देखे कर। अउ समझ में त आइच जाही, चटनी बिगड़ही त। हमला तिही छ देखिस, कोनो नहीं देखे। मैं नहीं जानों। मतलब तहूँ मोला टोनही समझत हस बहिनी? नहीं, होबे ते कहत हूँ रे, होबे ते नहीं, होबे ते नहीं, तहूँ समझते छ। पारा भर के मन तो समझत हे। ले होबे ते हमू ल सिखो देबे, मैं अभी काम करत हूँ, अउ आऊ जाबो, ले जा। नी आवंव बहिनी, तुंहर घर नी आवंव, अतेक पन कहा खेदत हे कि मत कबे बहिनी, हम, हाँ। काय करत हस या? हाँ, हम खेदत हे कि मत कबे। काय करत हस? हाँ, हमरो अतेक बार ठोसरा देवत हस, टोनही कहत हस त। त हमरो डौका लइका हे रे, हम वाला तुंहर हे लागी रे, एको झन ल कहूँ जर बुखार आ जाही त हम, दाई, तेहन जा। हमरो चार चार झन लोग लइका हे सुखिया, हमरो हे। हम जानत हन दुखिया बहिनी, ते जा, ले हम जा। टोनही होतेन, हमर लइका ल खा डारतेन, समझे? अपन लोग लइका ल कोनो नहीं खाय बड़े जान गोठ बोल दे वो, सुखिया, बड़े जान गोठ बोल दे। मंगर असन ह त नहीं खाय अपन लइका ला, दूसरे के ल खाय बर धरथे, त टोनही मन घलो उसने होही दाई। ले जा, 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 जा। अउ तोर सकल सूरत देखे नहीं आंव, समझे? ते अलवा जलवा समझत होबे। टोनही होते सही खा देतेंव रे। सुखिया, मैं बने जानत रहेंव त आगे रहेंव बहिनी। ये दाई, मैं कहि पारेंव दाई, एला टोनही कहिके, मोर ननपन के संगवारी निमाल से दुख हो जाही कहूक लागथे। कहूँ कइसे घलोक नहीं, सबो झन तो कहत हे, त कइसे कहूँ नहीं? हैं, मोरो तो लोग लइका हे, महूँ ल दे चलना बुलना हे। दादा, टोनही भूंकत हे, भाग, भाग, भाग। हाँ, कतका सुंदर गाना रिहिस। हाय, कोनो देखत दुखात थोरे रिहिन होही। हाय। दाई, दाई। दुखिया ह झुपत रिहिसे। अई, ओ कब के सीखे वो? हम झुपत रिहिस कथस दाई। कहाँ से झुपत रिहिसे कहिके तेला हम बने चलंतीन हो गे हे तब है, हमन तो कभू नहीं जानन, अब जान डारे ओकर चाल ला। झुपत रिहिस कथे त बड़ा ढंग के दाई। सुने रहे हन, सुन डारे। काकर जांगर आंगर ला खाही धन अपन जांगर आंगर ला खाही, दुखिया ह त। बइठ के नइ सके। का करत हो, बहिनी हो? टोनही, टोनही के दुखाही मन भाग गे रही। अही मोला टोनही समझत हे। करम छाड़ दिस भगवान। ये सब बस्ती के मन मोला टोनही समझत हे। मैं का करों भगवान? देखत हस, वो लइका आय, वो घर ले खुसर के अभी ये मैं रात बइठहूँ कहत हों। ये मन भर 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 भागत। एकर मैं का करों भगवान? तेकर ले तो मैं मरी जाहूँ, ते बने तइसे लागथे। मया मया लागे मोला, मया मया। आई, हाय दुखिया। हाय सुखिया। कइसे हे डार्लिंग? सब बढ़िया हो बहिनी? बने बने, हाँ। हाँ। भाई रे। अब नइ बतावँव दाई, काला बतावँव यार? भाई बता ना यार, काय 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 तो बात हे, बता दे ना। अब जानत तो हस, मैं बाबू होय हों तेला। हट रे, कइसे कइसे गोठियाथस? आई? यहाँ बुढ़त काले बाबू होय हों कथस। तोर मुहूँ में नाक जरतिस, आनी बानी के गोठियाथस। बुढ़त काल अउ बाबू से काय मतलब लेना देना हे? बाबू बुढ़त काल में होही, नानचुक में होही, छोटे में होही। कइसे कइसे उसने हो देबे? आई, तहसीली में बाबू के नौकरी मिले हे रे मोला। आई हाय, वाह, तहसील ऑफिस में वो। तहसील ऑफिस में बाबू के नौकरी मिले, उहें काम करथों दाई। आई हाँ, बढ़िया हे बहिनी, बढ़िया हे वो, बढ़िया हे दीदी। हाँ, तोरे सही कचरा गोबर थोरे डारत रहिबो रात दिन रे। हैं? अब युग बदल गे बहिनी, युग बदल गे। सही बात हे। हाँ, ये कचरा गोबर के जमाना चल दिस। हो, हमर किस्मत में उसने लिखे हे त हम काय करबो? छी, मोला कभू कभू तोर ऊपर शक घलो लागथे रे, गाँव के मन बने कथे तोला। काया? टोनही कि कथे, सही टोनही होबे तेहा। एको कनी अइसे कर ना बहिनी, टोनही होबे त महूँ ल ट्यूशन दे देनी। तहूँ शक हे बहिनी, बस्ती के मन वो सही में जाथों नहीं, फिर भी, फिर भी भागथे बहिनी। मोला तइसे लागथे सुखिया, कोनो जगह डोरी फांसी हो जाती तइसे लागथे मोर शरीर। उसने मत कर, उसने मत कर, मरबे त थोड़े ऊपर में टोनही सीखबे, अब नीचे में सीखे हस ना, कहन दे न का होइया ल कहन दे, कुकुर भूंकत हे, हाथी रेंगन दे ना, हाथी का जाही? काहे रे आदमी तो हे रे बहिनी, आदमी मन कहीं कहीं कहाते रथे, सबके मुंह में परई ल तोप देबे, आदमी के मुंह में काला तोप दे। अंतस, अंतस जलत हे वो सुखिया, अंतस जलत हे। आई कुछु नइ होय रे, कुछु नइ होय। कहूँ बड़ा विचित्र, जा, जा तोर काम करबे, जा। 3 दिन हो गे, अन्नी के मुंह में। काला गोठिया। चार झन ऊंच गोठ चलत रहा। बने कथे तोला गाँव के मन टोनही कथे, तोर चाल के देखे कथे टोनही, टोनही कि। हमर का चाल ला जान डारे या, का चाल ला जान डारे? हाँ, घुरघुरा, घुरघुरा, एती जाथस, ओती जाथस, कन्हो साग पउला तेला छू देथस, अइसे होथे, वइसे होथे, त ओमे कहूँ को सागेच में गड़बड़ी रहिस होही, तबियत खराब हो जाथे, त कइसे कथे? हाँ, हाँ, तहूँ ल भरम हो गे रे, तहूँ ल भरम हो गे। भरम हो गे। ते टोनही रहते ना, मैं ट्यूशन लेतेंव तोर करा रे। काय ट्यूशन लेबे, काय ट्यूशन लेबे? सब ल जान डरे, जनवा डरे, तहूँ जनवा डरे। वो दिन पाछू में काकर सन बइठ के खप खप ले पोटार के जावत रहे तेला। सबो देखिन, सबो देखिन, जा ले। आई? हैं? अउ काय? ए बहिनी, धीरे धीरे गोठिया ना। देख डारिस का रे, वो दिन जात रहे तेला। हाँ, नइ देखिस हे, लखन के बड़े टूरा हा। मोला बताइस हे। आई, ए बहिनी, काकरो कर मत बताबे। नइ बतावँव बहिनी, मजाक करथों रे, मोर बचपन के संगवारी हे। तब मैं काकर संग बइठ के जात रहेंव रे, मैं सब सेवा नइ पात हूँ। मैं का जानहूँ दई, उधार जात रहे। आई, बड़ा ढंग के तहूँ हा। ओ, हमर मितान के ओकर ससुर हा आय रिहिस हे। तेकरे संग बइठे रहेंव मैं हा। आई, उ हरे वो। तनी। आई, हमरो घर ले बइठ के गे रिहिस बहिनी, ले तो, ले तो भला वो टूरा उसने बखान करत रहे मोर करा दई, भगवान कसम वो। मुँह ल त कहत हों, आदमी के मुँह में कुछु तोपे नइ सकत, जोकर मन लागी तिसने कहि दिही, वो दुनिया भर बगरा दिही दाई। हाँ, कवइया ल कहन दे बहिनी। कवइया ल कहन दे बहिनी। कहन दे, कहन दे। रेंगइया के सवा नाक बाढ़े। ले बहिनी, तहूँ जात हस ते जा, महूँ अपन ड्यूटी जाहूँ। हाँ बहिनी, ड्यूटी वाली हे, जा, हाँ, जा, जा, ले, जा, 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 जा। ये दई, बने बात ला संभाल डारेंव गौकी, हैं? यहा उमर में मोला कोन ह बाबू के नौकरी दिही या? हैं? उहें ना, उही तहसीली में कचरा फेंकथों बहिनी, कचरा फेंकथों गौकी। कोनो कोनो करा कहीं कुछु रथे ना, ते मोला बीनत रथों कचरा कूड़ा ला। अइसने बाबू हों मैं हा, का कर? लेकिन दुनिया, अब ये तो बाबू कह देते हैं, जगह जगह बगरही बाबू, बाबू होहे कहिके। ले ठीक हे, महूँ जात हों। चल, दई आन ते जाबो, चल। हाँ, चल, बने कथस, पर्दा घलो कान होथे। हाँ, चल, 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 चल। बला, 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 किसबिन ला बला, एक रख कहूँ मैं। अरे! आ तो, आ, आ, एती आ, आ। हाँ, तोला कहत हँव। आ तो, आ तो, आ तो। हाँ दीदी। हाँ। ददा। हाँ, ददा। हाँ, छेंक बने, अइसे छेंक, छेंकत जा, हाँ। हाँ, देख, तोरे ऊपर भेलवा असन उदल जाही। ओह नो! ए, ले न बोल ना, अब काय ते? अब काला बोलहूँ, ई तो बोआत हे गली गली, टोनही हे, टोनही हे कि पूछ ना, नहीं पूछ ना वो। चड़ाक ले देथों अभी किसबिन नहीं तो। लड़की जात अस बहिनी, अउ लड़की जात अस, सब लेडीज जात ल ते उसने कबे रे? हैं? ये टोनहीन हे, मैं देखे ओला झुपे। कति करा झुपत देखे? खिड़की डहर ले। अउ, मतलब धुरिहा ले देखे अस एला? हाँ। अउ कुछु सुन सुन के नाचत रहिस होही मगन होके अपन मन में, तेला नहीं देखे कहीं ले? झुपत रहिस। तोर मुंह करा नहीं झुपत रहिस हे। तहूँ हा काकरो माय अउ डौकी अस रे। हाँ। तहूँ ला रहना हे गांव में। अउ तोला कहूँ ये टोनही हे या ये फलानी ले, ये अमका हे, ढमका हे, अइसे कहिके गांव भर बोल दिही, त ते गांव में रह सकबे? अउ एकर कइसे जीना हराम कर दे हस त? गली गली बोआत हे बहिनी, गली गली। अब ले क्लियर करो, मैं अइसे करके बइठे हँव, सही ते टोनही अस या? मैं का टोनही हँव बहिनी? अउ ये टोनही हे? हाँ, मैं देखे हँव झुप। अई, हाँ, हाँ, मैं कब झुपत रहे हँव? ओ दिन मैं खिड़की ले झांक के देखत रहे हँव। अई, खिड़की वाला कमरा में? हाँ। सुनत हस बहिनी, ओ दिन सुराज ठाकुर अउ ओमिन यादव के वो गाना नहीं निकले हे नवा, ललिता गौकिन निमान से सपना में दुर्गा माँ ला देखे हँव। ओ अतका सुंदर गाए हे वो नोनी हा। उही ला मैं झूम झूम के, झूम झूम के वो सुनत रहे, हेडफोन ला लगा के नोनी। तेला कहत, तेला गली गली बोआत मोर टोनही धरात, या, या। ओह नो! आई। का आई, चड़ाक ले देथों अभी बीन के किस। कोनो टोनही फोनही नहीं हे। नहीं, हाँ, है ना? हाँ। तो सब झन गांव वाला मन ला कबे, हाँ। मैं मोर गलत ये हो गे रिहिसे, तेकर सेती मैं उसने कहि पारे हँव। मोर दीदी हा हेडफोन गाना सुनत रहिस, तेमे नाचत रहिसे, अइसे हाँ, कहिके। बोल दूँ दीदी, हाँ। बोलबे? हाँ दीदी, बोल दूँ। तोला साथ में जाके बोल दूँ, हाँ। त नमस्कार, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो अभी जो नाटक देखेव संगवारी हो, ये में कोई टोनही नहीं होवय, ये सिर्फ भरमा भूत हरय। एक नारी के सम्मान करो, नारी ला पढ़ाओ लिखाओ, आगे बढ़ाओ, हमर देश के नाम ला रोशन करो और एकर से बच के रहो। ये बहुत गलत चीज हरय, काकरो ऊपर लांछन लगाना। तो नमस्कार, जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो। ये नाटक ला आप मन मया दुलार दव, अपन आशीर्वाद दव। राम राम। तो संगवारी हो, SR भाई एंटरटेनमेंट चैनल ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। जय जोहार।